जे जे साथी मन मोर साथ पढ़ाई करत रहिस हे, अउ जे टाइम में हमन 10वीं 12वीं पास करेन, ते समय के दुख ल तुमन का जानहे संगवारी हो। जब हमन 5वीं पढ़त रहेन, 8वीं पढ़त रहेन, 10वीं पढ़त रहेन, 12वीं पढ़त रहेन, सब बोर्ड क्लास रहिस ना। जैसे हमन 12वीं ल पास करेन ले लेके कि 10वीं ल पास करेन, त 5वीं, 8वीं, 10वीं, 12वीं सब लोकल हो गे, हैं। जैसे हमन के 12वीं पास, 10वीं पास होए के बाद एक बार भी वैकेंसी नहीं निकलिस, अउ निकलिस त आरक्षण ल हन के पूरा घटात रहिस हे, तब जाके हन के नौकरी नहीं लग पाइस। अउ अभी हन के उमर चल दिस, त अब नया वैकेंसी निकले हे अग्निवीर। उमरेच नहीं त कहाँ सकबो हम लगे। ओकरे मैं आजकल खुद दार बेचथों, डेली के 500-600 मोर घर में गिरथे। तो ऐसे ऐसे छोटे मोटे धंधा करा, अउ ऐसे ऐसे फालतू वीडियो बर मोर यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब करा। बाकी मिलथन नया वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय किसान अउ जय बेरोजगार।